बलौदाबाजार कलेक्टर केएल चौहान के निर्देश अनुसार आगामी लोकसभा आम निर्वाचन 2024 के मद्देनजर जिले में अवैध शराब निर्माण, भंडारण एवं परिवहन पर आबकारी विभाग द्वारा लगातार कार्रवाई की जा रही है। इसी कड़ी में 3 अप्रैल 2024 को गश्त के दौरान वत्त कसडोल क्षेत्र में आबकारी विभाग की टीम द्वारा बड़ी कार्रवाई करते हुए कुल 235 लीटर हाथ भट्टी कच्ची महुआ शराब जब्त की गई एवं 1200 किलोग्राम महुआ लाहन का सैंपल लेकर विधिवत नष्ट किया गया। अज्ञात आरोपियों के विरुद्ध छत्तीसगढ़ आबकारी अधिनियम प्रकरण आबकारी वत्त कसडोल में कायम कर विवेचना में लेकर आरोपियों की पतासाजी की जा रही है। आबकारी विभाग की लगातार कार्रवाई से शराब के अवैध कारोबारियों में दहशत का माहौल है। जिला आबकारी अधिकारी एलके गायकवाड़ से प्राप्त जानकारी के अनुसार गिधौरी अंतर्गत ग्राम भैंसामुड़ी में एक 200 लीटर क्षमता वाले ड्रम में भरी 120 लीटर एवं 10 लीटर क्षमता वाले जरीकेन में भरे प्रत्येक 10-10 लीटर कुल 20 लीटर हाथ भट्टी कच्ची महुआ शराब कुल 140 लीटर जब्त की गई है एवं 18 बोरियों में प्रत्येक में 30-30 किलोग्राम कुल 450 किलोग्राम महुआ लाहन का सैंपल लेकर विधिवत नष्ट किया गया है। इसी प्रकार गिधौरी थाना के ही ग्राम घटमड़वा में 10 लीटर क्षमता वाले जरीकेन में भरी प्रत्येक 10-10 लीटर कुल 40 लीटर, दो 15 लीटर क्षमता वाली प्लास्टिक डिब्बे में भरी प्रत्येक में 15-15 लीटर कुल 30 लीटर एवं 5 लीटर क्षमता वाले जरीकेन प्रत्येक में भरी 5-5 लीटर कुल 25 लीटर, कुल मात्रा 95 लीटर कच्ची महुआ।